कौन 220 कोटी रे मनीष होई पारे कुकुर मनीषरू कुकुर वायरल वीडियो देखि आश्चर्य किंतु जानतो यह पछर प्रकृत सत मनीष कौन सतरे कुकुर पलटि पारे सोशल मीडिया रे एभली एक वीडियो एबे चर्चा रे दाबी हेउछि जापान जने व्यक्ति कुकुर हेबा पई कोटी कोटी टका खर्च करछन्ति किंतु एही वायरल कथा केते सत घटनाटी जापान टोको नाम परिचित जड़े व्यक्ति जड़ित किंतु से कौनसी अस्त्रोपचार करी मनीषरू कुकुर होई नाहांती बरं एक विशेष डॉग कॉस्ट्यूम पिंधि से कुकुर भली देखा जाउछन्ती। एही कॉस्ट्यूम एते रियलिस्टिक थिला जे देखिले एहा प्रकृत कुकुर भली लागुथला। जापान जेफेट नामक एक कंपनी एही कॉस्ट्यूम मेड कॉस्ट्यूम प्रस्तुत करथिला एवं तैयारी करबाको प्राय 40 दिन समय लागिथिला। रिपोर्ट अनुसार टोको एही कॉस्ट्यूम पाई 20 लाख येन अर्थात भारतीय मुद्रा रे 220 कोटी टंका खर्च करथिले। पर से एहाको पिंधि सर्वसाधारण स्थान रे चलिबार वीडियो मध्ये शेयर करथिले। तेबे वायरल दाबीर सत्य हेउछि मनीष कुकुर रे परिणत होई नाहांती। एहा एक हाइपर रियलिस्टिक कॉस्ट्यूम थिला तेनु वायरल वीडियो देखि कोनोसी भूल दाबी को सत बोली विश्वास करबा पूर्वरु तथ्य जांच करबा जरूरी। ब्यूरो रिपोर्ट ओटीवी डिजिटल।